पुट जे राखी ॻोल्हे चओ त मां ॻाल्हायां दिलि जे मोहबत सां चओ चौकी पियो ॾे राति जो चौकी पियो ॾे सुबुह थी वियो सॼी राति चौकी ॾींदो हो सुबुह जो सवेरे हिकड़े घर जे भरिसां लंघियो त अंबड़ चवे थी पंहिंजी नियाणीअ खे तव्हां खीर में थोरो पाणी विझ पूरत नथी थिए खीर में थोरो पाणी विझ पूरत नथी थिए नियाणी चवेसि थी चौकी थोरे सुबुह थी वियो अमर पंहिंजे नियाणी खे चवे थी खीर में थोरो पाणी मिलाए पूरत नथी थिए नियाणी चवे थी अम्मा खीर में पाणी कीअं मिलायां हज़रत उमर जी हुकूमत आहे तवजो कर अमर चवेसि थी अम्मा उमर ॾिसे त कोन थो उमर ॾिसे त कोन थो अम्मा उमर त नथो ॾिसे पर उमर जो अलाह त ॾिसे थो یہ لفظ حضرت عمر بدھی ورتا غریبن جو گھر ہو یہ جو گزر سفر ان کھیر تے ہو دم کھڑکائے چلے تھو اما ان نیانی سسنگ سنگ عمر عمر کے پتر جو نے رکھے تھے تھو اما ان نیانی جو سن مہربانی کر ماتے احسان کر ماتے پہنجے پتر جلائے ان پاک باس نیانی جو سن کھپے تھو जॾहिं रिश्ता अहिड़ा थींदा हा त पोइ बच्चा बि अहिड़ा पैदा थींदा हा अलाहु अकबर कबीरा मां तव्हांजो कसम हिकु मुनाफ़िक आहे हिकु यहूदी आहे हुनजो इख़्तिलाफ़ थी पियो मसइले ते मिल्कियत ते फैसलो खणी आया हुज़ूर साईं जी ख़िदमत में साईं जन ॻाल्हियूं ॿुधियूं हक़ यहूदी जो हो साईं जन यहूदी जे हक़ में फैसलो सादर फरमायो निकिता ॿाहिरि मुनाफ़िक के पेट में वकड़ पिया यहूदी खे चई फैसलो त ठीकु थियो आहे पर ॻाल्हि इहा आहे न हिते त मूंखे तूं वठी आई न ज़ोरीअ मुंहिंजी दिलि थी जे उमिरि खां फैसलो करायो चीज़ तुंहिंजो नबी आहे या नबी त मुंहिंजो आहे पर मुंहिंजो साईं घरो निकिरंदो ई कोन्हे मौजूदगीअ में ज़ुल्म आहे नाहक कलमी पढ़ियोसीं गुनाह कयोसीं मूंसां ज़ुल्म थो थिए तुंहिंजी मौजूदगी में हज़रत उमर जलाली ॾिठई जो यहूदी त साह पियो वञे पियो ॾके छा थो चए तूं छा थो चए मां ॿियो त कुझु कोन थो चवां हिकिड़ो अर्ज़ु आहे त तुंहिंजे नबीअ मुंहिंजे हक़ में फैसलो कयो आहे बसि इहा ॻाल्हि ॿुधई त हज़रत उमर ठरी वियो हीउ छा थी वई तुंहिंजे नबीअ मुंहिंजे हक़ में फैसलो कयो आहे हज़रत उमर जा तेवर तब्दील थी विया मुनाफ़िक़ तकी हे ठीकु थो चए ईअं कयो आहे चीपो वरी मारे आया आहियो साईं जन फैसला कंदा त कोन न तव्हां त रोज़ फैसला कंदा चई वाह जो आया आहियो अॼु अहिड़ो फैसलो थो कयां जो क़यामत ताईं ख़लकत उमर जे फैसले खे यादि कंदी हाणे थो अचां वियो घर न कई हम न तम तरार नियाण मां कढियई ॿाहिरि आयो मुनाफ़िक जी गर्दन उॾाए छॾियईं रड़ियूं पइजी वियूं उमर मुसलमान मारे छॾियो नाहक थी वियो खून ॾे खून धरणो हयूं हज़ूर जे दर ते ज़ुल्म थी वियो नाहक थी वियो साईं जन आया छा थियो आहे साईं हज़रत उमर मुसलमान मारे विधो नाहक थी वियो ज़ुल्म थी वियो बेगुनाह साईं जन फरमायो उमर खे वठी अचो हज़रत उमर आयो उमर हिन खे तूं मारियो आहे साईं हा मां मारियो अथमांसि छो मारियोसीं साईं तव्हांजो फैसलो क़बूल नथो करे त मुंहिंजो फैसलो त इहो अथसि उमर अहिड़ो जज़्बाती छो थो थिए अहिड़ो जज़्बाती छो थो थिए कंहिं तोखे इजाज़त ॾिनी अञा साईं जन जे लफ़्ज़ मस करियो जनाबे जिब्रील अची वियो जनाबे जिब्रील अर्ज़ कयो क़िबला रब थो चए त हिन जो जवाबु उमर न ॾींदो मां थो ॾियां
اللہ جو قرآن نازل تھو فلر فرمائے مجا محبوب عمر ٹھیک پیو مجھے مطلب یہ تو نکرے مجا محبوب عمر ماہ جو فیصلو کیا فلام مجھا محبوب ماں کے تجھے پروردگار جو قسم یعنی ماں رب کے پنجے خدائی جو قسم یہ مانو ان وقت تائیں مومن نتا تھی سگن جیسی تائیں تجھے فیصلے کے دل سان قبول نہ کن فیصلو کرائیں بھی تو کھا اے تجھے فیصلے کے دل جے گھرائی سان قبول بھی کن ترہ مومن تھیندہ عمر مومن نہ ہے ماریو منافق ماریو تھے خبرت حضرت عمر سائیں جی تبعی عمر نبوی عمر ہی حضور سائیں جی عمر بھی 63 سال حضرت ابو بکر جی عمر بھی 63 سال حضرت عمر جی عمر بھی 63 سال واہ جی مطابقت اللہ اکبر سائن فرمایو لکل نبی وزیران من اہل السما و وزیران من اہل الارض فاما وزیرای من اہل السما فجبرائیل و میکائیل و اما وزیرای من اہل الارض فابو بکر و عمر سید سبحان اللہ بلی جہانن جا سردار فرمایو ہر نبی کے اللہ با وزیر آسمان ما دین دعا با وزیر زمین ما دین دعا موکھے پہنجے پروردگار جے کے آسمان ما وزیر دینا وہ ہکڑو حضرت جبریلا جو حضرت میکائیلا اے موکھے پروردگار جے کے زمین میں ما محمد کے وزیر دینا ہکڑو ابو بکرہ بے عمر سائنین ہکڑے دفعہ آیا ایڈا جناب ابو بکر ہو ہیڈا جناب عمر ہو ہمارے تختوں جو یہاں ٹھرندو اے مجھے گفتگو جا آخری الفاظ ہیں مجھے بیان جو آخری حصہ مدینے جو سائیں آئے مسجد میں ہیڈا جناب ابو بکر ہو ہیڈا جناب عمر ہو مجھے سائیں جو ہک ہتھ حضرت ابو بکر جی ہتھ میں ہو مجھے سائیں جو بیو ہتھ جناب عمر جی ہتھ میں ہو ہمارے تخت سائیں صحابن منظر ڈٹھو سائن جن بینی جی ہتھن کے متھے بلند کرے فرمایو ہا کزا نوب اس یوم القیامہ لسنوارا لسو لکھنوارا لکھو قیامت کے لیہارے ما محمد این اتھن دس ہیڈا ابو بکر ہوں دو تہیڈا عمر ہوں خیال کر اللہ اکبر کبیرہ اللہ اکبر کبیرہ حضرت عمر سائن اما عائشہ سائن تھی فرمائے مارے خیال دکر اما عائشہ سائن تھی فرمائے سائن مامت ہا اتفاق ساں چوڑھیں جی رات ہوئی ستارہ چمکن پیا ستارن جے جھرمت میں چوڑھیں جو چند ہو واہ جو منظر ہو ماں سائن کے عرض کم کے بلا تیڑو بھی کو مانو آئے جن جو اتری نیکیوں ہوجن جترا آسمان میں تارا ہیں سائن فرمایو ہکڑو آئے تا مری رہے ہو اما عائشہ سائن تھی فرمائے ماں سائن کے عرض کیوں سائن ایرو بھی کو مانو آئے جن جو اتری نیکیوں ہوجن جترا آسمان میں تارا ہیں سائن فرمایو ہکڑو آئے ماں چم قبلہ وہ کیرا سائن فرمایو وہ عمرہ وہ عمرا مارس کیوں سائیں مارو بابو کادے بھی ہو اما عائشہ سائن تھی فرمائے ماں چم قبلہ جو بابو کادے بھی ہو سائن فرمائے سائن فرمائے تو ابو بکر جی گال تک پوچھی کہا نا تو جو کو سوال کہو ماں تو کو جو جواب دینو تو چاہیو تو اہرو کو مانو آئے جن جو اتریوں نیکیوں ہجن جترا آسمان میں تارا ماچکو ہو عمرا ہانے جے کنے تو ابو بکر جے بارے میں پوچھیں تھی تب بدھ عمر جو نیکیوں اتریوں ہن جترا آسمان میں تارا پر جے کنے عمر جو تو مقابلو کرائیں دی ابو بکر سا تو عمر جی سجی زندگی جو نیکیوں ہک طرف ابو بکر جے غار باری نیکی ہک طرف اللہ اکبر کبیرہ
हजरत उमर जे मां इंसाफ ते गालायां तुजू रड़ियूं निकली वेंदियूं। अरे मारे ख्याल कर मुझे साईं जो चाचो आहे, मुझे साईं जे चाचे जो नालो जनाब अब्बास आहे, मुझे साईं जे बिन चाचन कलमो पढ़ियो, एकड़ो जनाब अब्बास जो जनाब हमजा। हजरत अब्बास की गाल तो क्या, हजरत उमर जे खिलाफत वारे जमाने में हजरत अब्बास जो घर बाबू सलाम जे वेझो, हाँ मस्जिद में अंदर आ मस्जिद नबवी में, बाबू सलाम का अंदर तू दाखिल थी में मदीने पाक जी पैगंबर जी मस्जिद नबवी में बाबू सलाम जा पटरे पिलर क्रॉस करेवन इते घर हो जनाब अब्बास जो। हजरत उमर जे हुकूमत में यो घर ठहल हो, इते ओच तो मीह पियो, कच्चा घर हुंदा हा, ये सीमेंट वगैरह कोन हो, पानी उनजो नेसारो मस्जिद के तरफ हो, मस्जिद नबवी के तरफ हो, उनजो नेसारो मस्जिद नबवी के तरफ हो। निमाज से निमाजी अचन पिया, सहाबी अचन पिया, उन बरसात के पानी के करे नेसारे के करे कपड़न के फेंदा पवन पियो। जनाब उमर यो मंजर दिठो, हजरत उमर सोचो तो जो नेसारो तब्दील कराए जे बे पासे ना कजे ताकि मुसलमानन के नमाजन के तकलीफ न थे। हमारे ख्याल कर जांच कराई, हजरत अब्बास बाहर वयल हो कि हजरत अब्बास असा पान में छा विरायो से, घर खाली हो बंद हो, वो नेसारो तब्दील कराई ते हन जो रुख मस्जिद के पासे रे नक्यो बाहरे पासे देखियो। मिंटन दी हन खंपो जनाब अब्बास मोटियो दिखई तो मुझे घर जो नेसारो तब्दील थेलाए, पूछा कि मुझे घर जो नेसारो कह तब्दील क्यों, तो जनाब उमर तब्दील कराए आयो डायरेक्ट चीफ जस्टिस जे कोर्ट में। ए हजरत उमर जे जमाने में चीफ जस्टिस हो हजरत उबैद इब्न काब رضی اللہ تعالی عنہ, یہ ابی ابن کعب ہوا جنجلا رسول چوندو ہو تو قرآن بدھنو تھو تا ابی ابن کعب کھا بدھو, یہ ابی ابن کعب وہ صحابیہ ہمارے خیال تکر ایک نہیں سائیں جن صحابیوں کی کچہری میں بیٹھا فرمایو ابی ابن کعب کے تصد کیو, ابی ابن کعب آئیو سائیں جن فرمایو جناب ابی ابن کعب کے ابی قرآن پڑھتا ماں محمد بدھا चवण लॻो किबला तव्हांजी मौजूदगी में मां छा पढ़ंदुसि, साईं तव्हां पढ़ो त असां ॿुधूं। फरमाए न मां मोहम्मद जी दिलि थी छॾे, तूं पढ़ त मां ॿुधां, साईं मां तव्हांजी मौजूदगी में छा पढ़ी सघंदुसि, किबला तव्हां पढ़ो त फरमाए न तूं पढ़ मुंहिंजे अलाह मां खे चयो आहे। जॾहिं साईं जन फरमायो तूं मुंहिंजे अलाह मां खे चयो आहे त हज़रत उबैद इब्न काब चयो अल्लाह सम्मानी अल्लाह सम्मानी अल्लाह सम्मानी साईं अल्लाह से मुझे नालो खणी तव्हांखे चयो आहे, साहबी भी साहबी आहे, साईं अल्लाह से मुझे नालो खणी तव्हांखे चयो आहे। बिनी जहानन जे सरदार फरमायो हाओ अल्लाह से तुंहिंजो नालो खणी मूंखे चयो आहे। जॾहिं साईं जन इहे फरमायो त उबैद इब्न काब जूं रड़ियूं निकिरी वियूं, चवण लॻो आहे को माउ जो पुट जेको अॼु मुंहिंजे बख़्तनि जो मुक़ाबिलो करे मुंहिंजे परवरदिगार मुंहिंजो नालो खयो, इब्न काब जो नालो रब थो खणे। सुभान अल्लाह में सुस्ती आया, हज़रत अब्बास खे ख़बर पई त जनाब उमर इहो नेसारो तब्दील करायो आहे, डायरेक्ट आयो चीफ जस्टिस जे कोर्ट में, जनाब उबैद इब्न काब हो चीफ जस्टिस। चवण लॻो मुंहिंजी इजाज़त खां सवाइ उमर मुंहिंजे घर जो नेसारो तब्दील कयो, उसां इंसाफ़ थियणु खपे। हज़रत उबैद इब्न काब फरमायो अब्बास तोसां इंसाफ़ थींदो। हज़रत उमर वक़्त जो बादशाह ॿावीह लख मुरबा मील ते हुकूमत थो करे, उन वक़्त जा जेके ॿ सुपर पावर हुआ ॿिन्ही सुपर पावरनि खे ॾसण वारो जनाब उमर हो। उन ज़माने में जेके ॿ सुपर पावर हुआ, हिकिड़ो रूम ॿियो ईरान, हिकिड़ो कैसर ॿियो किसरा, इन्हनि खे बाठनि सां सिधे करण वारो मुंहिंजो उमर हो, इन्हनि खे मोच हणी सिधो हज़रत उमर कयो हो, ईरान ते इस्लाम जे झंडे खे फड़काइण वारो जनाब उमर हो। हमारे ख्याल कर हज़रत उबैद इब्न काब फरमायो अब्बास तो सां इंसाफ़ थींदो,
چیں عبید ابن کعب کے ماں کے تکڑو انصاف کھپے کی تکڑو انصاف تھی لو کی ماں کے ہانے انصاف کھپے کی ہانے انصاف تھی لو پانو موکلیں جناب عمر کے وٹی جو جناب عمر چیف جسٹس کے کورٹ میں حاضر تھے ہو عبید ابن کعب اتھی بھی استقبال بھی نہیں کیوں پاجی جگہ دے بیٹھو ہے جناب عمر حضرت عباس سنگر بیٹھو ہے چون لگو حضرت عمر سائیں کے عباس کی گال بدھ اے چون لگو حضرت عباس کے تو قصو بیان کر تو فریاد پہنجی بیان کر کی سائیں مجھے گھر جو نیسارو حضرت عمر مجھے اجازت کھان سوا تبدیل کیو عمر کے کیڑو حق تو پہنچے حضرت عبید ابن کعب جناب عمر کے چوے تو جواب دے اسے بالکل مائی کہوا پر سبب ہو میہ پیو زبردست نیسارو مسجد جی طرف پیو وہے نماز ان جی متھوں پھینگو پون پیوں تکلیف تھے پئی ماں جاچ کم جناب عباس ہوئیو کون بچو سم پہن میں آئیوں ماں نیسارو تبدیل کرائیو تاکہ نماز ان جی کپرن تے ریگاڑا نہ کرن ماں یہو امت جی بہترین مفاد میں کہو جڑے حضرت عمر سائیں یہ فرمایو تو حضرت عباس چیو عمر تو کی خبر آئے یو نیسارو ان جائے تے مٹھڑے محمد کریم پان ہن آیو حضرت عمر چیو مکھے خبر نہ ہے کہ مارے جج جائے ٹھہرایا پیو چھت تے کم پہنچیو تو سائیں آیا ہیں سائیں ماں کے فرمایو چاچا نیسارو ضروری آ کاتے ہن نے ماں جاتے تواں چیو سائن ان جائے جو انتخاب کیو اے سائن فرمایو چاچا مجھ دل تھی چے تنجے چھت تے نیسارو ماں پان ہنا ماں چم جی سائن جی مرضی سائن فرمایو تو ماں کے پنجن کلن تے کھن تو ماں چھت تائیں پہنچا ماں نیسارو ہنا کی ماں سائن کی کھیوں سائن مونجن کلہن تے چڑھیا میں تک تے سائیں سائیں جو چڑھیا تو میں کھڑی نہ سگس مجھا ہتھ زمین تے ونجی لگا سائیں لہی پیا فرمایا نبوت جو بار ہر کو تے نہ کھڑی سگندو حضرت حسین بھی رسول جو کلہن تے حضرت حسن بھی رسول جو کلہن تے مجھے مرشد علی بھی رسول جو کلہن تے رسول ابو بکر جو کلہن تے اللہ اکبر کبیرہ کچھ چاہیے ہاں اللہ کرے تو کہ گال سمجھ میں اچے حضور سے نہیں پیا پر میں چاچا تو مجھے کلہن تے چڑھی نیسارو ہاں معلوم سائیں سائیں کے تکلیف تھی فرمائیں نا مجھے دل تھی تے چاچا تو مجھے کلہن تے چڑھی نیسارو ہاں یہ نیسارو این لگو سائیں پان ہاں آئیو عمر کیر تھی دعا ان نیسارے کے تبدیل کرنے وارو حضرت عمر جنہیں گال بدھی چون لگو عباس باقی پروردگار جو قسم ماں جی کاپ خبر کا نہیں ماں کے ان جی کاپ خبر کا نہیں تے نسارے جو ایڈو وڈو پس منظر ہاں تو جی چویں ماں تیے کیاں حضرت عبید ابن کعب چیف جسٹس فرمایو جناب عمر کے چیں جی عباس راضی تھے تی عباس کے راضی کر حضرت عمر چاہیو جناب عباس کے جی توں چمے ماں اوہیں کیا جی عمر تو جی بڑی تھی کر جی مناسب سمجھے جی پو یہ ہے تو ماں نے اعلان تو کرایا ماں ہوں گد جن پو ماں گارو کیا پو گارو تیار تھے پو تو مو جی کلہن تی چڑھی یو نے سارو اتحان پو تو راضی تھی نے جی ہاں پو ماں راضی تھی بس حضرت عمر اعلان کیو پبلک گجی وئی 22 لکھ مربع میل تے حکومت کرن وارو عمر جو نالو بدھی دنیا لرزدی ہی اج گارو تو ٹھائے گارو چاہیو جناب عباس کے جو تو مجھے کلہن تے چڑھی تو نے سارو ٹھیک کر پنجی جائے تے ہن حضرت عباس حضرت عمر جو کلہن تے چڑھی نے سارو ساگی جائے تے ہن نے سارو لگی ویو جناب عباس لتھو خلقتیو منظر ڈٹھو حضرت عمر کے تکی جی عمر تو ماں یہ امید ہوئی
ईअं चई हज़रत उमर जे पेशानी ते बोसो ॾिनई की मूंखे इंसाफ़ मिली वियो हाणे इहो सॼो घर अल्लाह जे नाले ते वक़्फ़ थो कयां मस्जिद में शामिल करे जंहिं चयो हो त मुंहिंजे हुकूमत में आख़िरी हज कयो अथई 14 जी राति आहे पथरनि ते सुतो पियो आहे चंड चमके थो चंड गजे थो उमर बि तो वांगुरु आहे आख़िरी मुस्तफ़ा में बनी आपकी मज़ार पहुची रूही पे खाक जहां का खमीर था मां जेको चयुमि अल्लाह से मंज़ूर मक़बूल फरमाए वा आख़िरु दुआवाना अनिल हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन।